बहुत बहुत धन्यवाद। ईर गे होरमारिन, होरमार थपड़े थपड़चा, थपड़ी ठोकाचा, ईरिन स्वागत नना। जय सरना। म्यूजिशियन चल के रसका रअनर। दगे जय सरना, जोर से मना रे। जय सरना, हे चाला आयो। शक्तिशाली व्यक्ति हूँ मैं, परम शक्ति सत धर्मेस का, चाला माँ का अंश, शक्तिशाली महान दिव्य आत्मा हूँ। हे चाला माय, हम सबके, हम सबके आशीर्वाद दे, ताकि हमने जितना भी हियाँ आके प्रोग्राम करत ही, सबकर दिल, मन, भाव में शांति देवे, हे चाला माय। एन पाड़ना के बाद नीम पाड़के। शांति ची चाला आयो। शांति ची चाला आयो। होरमर ख़न्ने मिंख़रकी तमाखा गुट्ठी अमका रगता बढ़िया से। होरमर ख़न्ने मिंख़रकी और ई भक्त सर्रा इन्ना समसेरा करनतोली नू प्रार्थना सभा मंजकम होरमम गे आशीर्वाद चिके, पद्दा नू शांति, परिवार नू शांति, इसन बरचका होरमर गे शांति चिके चाला आयो। शांति चिके चाला आयो। भितरे जियन ती एकदम भितरे, भितरे जियन ती नमा गे एकदम बढ़िया से पाड़ना रई और बअना रई। शांति चिके धरमे। शांति चिके धरमे। शांति ची चाला आयो एमा। शांति ची चाला आयो एमा। शांति चिआ धरमे। शांति चिआ धरमे। हे चाला आयो, इन्ना एम अखड़ा नू पूजा मंजकम, झंडा गड़चकम, अस्ती किली एम भजन नन्ते नन्ते निंग्है शक्ति अड्डा नू बरचकम, झंडा बदली ननर की पुना झंडा चिच्चकम। हे चाला आयो, झंडा नू चैरो कोड़ा ती शक्ति चिके और एमन सत्य गही, प्रेम गही, शांति गही डहरे एदके एमन होरमारिन रक्षा सुरक्षा ननके, बेईमान, शैतान, दुष्ट, तानाद, मुद्दा, तंतर मंतर हुरमिन ती बचबाके इसन झंडा गड़चका अड्डा नू चाला आयो नीन इदिन दिव्य कमके। इसन बरअर की पूजा ननोर किसुन उराँव, अनिमा उराँव और ई पद्दन ता पहान पुजार बाबागर आशीर्वाद चिओर, हुरमिन आशीर्वाद गही जस लगना चाही। ए चाला आयो, एम भितरे जियन ती गोहरारआ लगदम, होरमर गे शांति चिके चाला आयो। शांति चिके चाला आयो। जोर से पाड़ के फरना पत्ता मेंदा। आदिवासियों के बीच में समसेरा गांव में प्रार्थना सभा का जो आयोजन हुआ था, वो राजनीतिक नहीं, वो दिव्य था, वो आध्यात्मिक था, बिल्कुल ही आध्यात्मिक था। और यहाँ से हम लोग इतना आगे बढ़ेंगे और सबको हम आगे बढ़ाते बढ़ाते हमको अपने धर्म को बहुत ऊंचाई तक ले जाना चाहिए, क्योंकि आज हमारे धर्म के लोग जितना पढ़ाई लिखाई किए, वो अलग अलग धर्मों में चले गए और आज हम लोग कमजोर लोग यहाँ बच गए। जिसने पढ़ाई किया, वो मिशन धर्म अपना लिया, जिसने ज्यादा पढ़ाई किया, वो लोग हिंदू धर्म अपना लिया, किसने कुछ ना कुछ अपना लिया। लेकिन आज हम सभी लोगों को जानना है कि हमको पढ़ाई करते करते अपने महान प्राकृतिक धर्म में स्थित होकर हम लोग महान बनना है। इसीलिए बोलना है, हे चाला आयो, एम होरमाम महान आलम एमागे महान शक्ति चिके, एम्है कत्था नू, भाव नू, विचार नू, सोच नू महान कमके और एमागे शक्ति, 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 धर्म की शक्ति चिके। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। सिरा सिता आलेन ती ककड़ो लातन ती धरम, कंडन ती दवनी चुनती पुरखा, शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। शांति चिके पुरखा। अक्कु प्रेम से नाम धरती आयो गे गोड़ लग्गोचो, अदिन बानो सिरा सिता ननोत होरमा सामने मिनखर की दगे धरती आयो गे गोड़ लग्गचिया, बहुत बढ़िया नना लग्गदर। चाला आयो, धर्मेस और पूर्वज खुश मनर की सचमुच नमा गे होरमर गे शक्ति चिओस, जितना भी बीमारी सेमारी होरमी तर कोटी मनो कालो और नाम संगठित और व्यवस्थित मनो। ते खानन मिंखा और इजआ होरमर दोनों खड्डे नू बढ़िया से इजके, अना इजका बढ़िया इजका नू हो बीमारी घूंगे। नाम टेढ़ा मेढ़ा इजदत और ध्यान मत चिदत। ताकि साहेब होरमर इजआ बढ़िया से। जय सिरा सिता। खानन मिंखा, होरमर खानन मिंखा बढ़िया से और सिरा सिता नना रे। जय सिरा सिता, जय सिरा सिता। सिरा सिता नालिनो भया बहिनी राजा, भया बहिनी राजा। अरे गुचा हरो एमागे कालो तो बराबरो एमागे कालो। ककड़ो गही लाता गंगला गही खाड़ी नू रहचर हरो भैरो। आसान नम्है पुरखर राजार, नम्है पुरखर राजार। गुचा हरो एरा गे कालो तो बराबरो एरा गे कालो। आर गुसन भैरो, इमन धर्म राजा, सदा धर्म राजा। अर गुचा हरो एरा गे कालो, तो बराबरो एरा गे कालो। आर हरो भैरो, निसायम में मलायो ना लागिया रे, मलायो ना लागिया। अर गुचा हरो एरा गे कालो, तो बराबरो एरा गे कालो। आर हरो भैरो, धरमेस गही नामे तिरु डंडा कट्टा लागिया रे, डंडा कट्टा लागिया। अर जय सो, जय सो, जय धर्मेस सेवा नना लगिया रे, पूजा नना लगिया। गुचा हरो एरा गे कालो, तो बरा भैरो बेदा गे कालो। सिरा सीता नाली नू भया बहिनी राचार, भया बहिनी राचार। अरा गुचा हरो एरा गे कालो, तो बरा भैरो बेदा गे कालो। गुचा हरो एरा गे कालो, तो बरा भैरो बेदा गे कालो। जय सिरा सीता। होरमर धरती आयोन गोड़ लग्गके और अपना अपना अड्डा निजके कालके। धरती आयोन प्रेम से गोड़ लग्गा और धरती तो शक्ति नेआ, एम धरती नू मिसरा लगदम, तो एमा गे पुरखर शक्ति चिके बअर की प्रेम से, जितना बढ़िया श्रद्धा से नाम धरती आयोन मिसरार की पाड़ोत और मिसरोत अमना शक्ति खपरो। होरमर इजा केला अपना अपना अड्डा नू। बेटे शाबाश, और इजा केला। सब खड़ा हो गया, सब इजा। और दक्षिण तरफ बाई नना, दक्षिण तरफ।